भी गलेम्बर से जान तू ससुरा बही गलेम्बर से हम मरी जेबो जरी के सिलेंडर से। तू ससुरा जेबे गलेम्बर से हम मर जीब जाके सिलेंडर से। बाह रे तोरी बहन का उल्लू चोदो बाह। ना गाना का बहुत सुनत लोग। एगो जब गलेम्बर से ससुरा जाई तो दूसर का जाके सिलेंडर से मर जी। कितना यानी का दोनों का गहरा प्यार बा। वाह तू ससुरा बही गलेम्बर से हम मरी जेबो जरी के सिलेंडर से। बस ये प्यार के देखला के बाद हमके एगो शायरी याद आ गई, हम सुनावल चाहब। जल्दी सुनाओ रे बगचुंजिया। अंडी बंडी चिमेंडी आ प्यार के लगा बात करा पेला पाली। तू ससुरा भी गलेम्बर से जान तू ससुरा बही गलेम्बर से हम मरी जेबो जरी के सिलेंडर से। त का हाल बा भाई लोग। आज हम बात कर रहा बानी कुछ ऐसा भोजपुरी सॉन्ग के बारे में जेकरा के सुनला के बाद तू पोटा में लबड़ा के मर जीबो। तो बिना कोई देरी के वीडियो शुरू कर जाओ। कइले बानी प्यार बदनाम कइली टोली रे। सच्चे कइले बानी प्यार बदनाम कइले टोली रे। अच्छा ए भाई इधर सुन का रे तोर माइका गणिया में बाबा लड़खुंडिया के चोली। ना गाना का बहुत सुनत लोग। बदनाम कइले टोली रे करी बहिन चोद हमके समझ में ना आवेला। प्यार मोहब्बत कौन सी चिड़िया का नाम है रे? अरे बुढ़बा तोरा के का पता प्यार मोहब्बत का होला। जे प्यार करेला वो पछताला, जे ना करेला वो पछताला। ए बाबा तू जवानी में प्यार कइले रह? हाँ बेटा हमहू प्यार कइले रही एकदम सच्चा। आगे का भइल बाबा? अरे उहे करीबा के चुद दूसरन से पेलवा लेलस निकल गइल बच्चा। डोली रे तोरे उठे ना दे हब डोली रे मारो में हम आके मारे न डोली रे। तोर उठे ना दे अब डोली रे मारो में आके मारब गोली रे। अच्छा ए भाईवा जब जइहे तू मारो में गोली मारे न तो लुका के मरिए कोपचा में ले। काहे रे? अरे सर तो के नहीं के पता उ मड़ौआ में एगो पंडित जी बैठी हैं। तो हमहू जानते नहीं पंडित जी बैठी हैं। तो बिना पंडित जी का बियाह थोड़ी ना होई। अरे पगल चोद उ ऐसा पंडित जी ना हो उनका नाम जानते ले का नाम है रे? ये उनका नाम हो। दूरिये ले मंत्र मारे ना गोली मार जीबे ना तो गणिये में तोर मंत्र मार दिया उल्टी आ जीबे। होली के लहार लूटनी पेन के हम नाइटी। अच्छा ए बाबा कर हई जोन भौजी बिया ना होली के लहार नाइटी पहन के लूट ले बिया तेकर संगे का कइल जाओ? अरे भोसड़ी के तू का करबे हट हम के करे दे। का करबा बाबा? पेलब चिवाइटी लगा के धोखा दे के तू रसलाई की होता जाता ढोबिला हो। धोखा दे के तू रसलाई की होता जाता ढोबिला हो। दिल सारा बेसिंग के बाना अधीरा बजे मोबिला हो। ये कर बहन चो तो का कहता तो हम लोग के समझ में अभी ना आइल होई। चिंता मत करो हम आइल बनी समझा के जाई। ई कहता हमार दिल सर्विसिंग के बा लादी रब जी मोबिल हो यानी कि रब जी से ही मोबिल मांगता। रुको हम खुद भगवान जी से लाइव पूछ लेता नी भगवान जी के मोबिल दी कि का दी? ए भगवान जी पुलपुलिया कर हेकरा के मोबिल देबो? नहीं काहे भगवान जी? हमारा पास मोबिल नहीं खे ना त का बा? लौड़ा। ना गाना का बहुत सुनत रह लोग। दिल सर्विसिंग के बा लादी रब जी मोबिल हो तोरी बहन का चकचुज्जी पेलो हई लइके के का बना देले बनो सो। लागत के कपड़े में दो सुखाई लंड पेल देले वहां सब बानर को। बोलो क्या बात? क्या बात क्या बात क्या बात? पानी में टूटल दिल जवानी में तो प्यार की कहानी में। टूटल दिल जवानी में प्यार के कहानी में। काहे रोवत हुए रे? अरे बताइबे का भइल? हमरो एगो प्यार के कहानी रहे।
त का भइल? अरे करीमा के चोदो पर 13.5 रुपया खर्चा कैनी, 2 गो लालीपॉप 8 मिठाई दिवैनी। हम सोचनी करीब बहन चलो राती का लुप्पा लुप्पी करे के न। उ करीमा के चोदो हमके 1:13 पर फोन कैलस, कहलस कि गेट फान के आ सीधे आजा रूम में। हम करीब बहन चोदो सीना तान के निकलनी घर से अपन, तेही ओकर गेट फांगा तानी न। ओकर बापवा करीब बहन चोदो जी में बैठल है लूड़ चिड़िया के, तेही गेटाव फननी न, तेही एकर बहन चोदो गणिया में हंसुआ घुसा देलस। सोचल सपना दिल भुलाई, हम नहीं जाननी कि बालू हर जाई। सोचल सपना दिलू भुलाई, हम ना जानली कि बालू हर जाई। ए भावा तू ना जानले ना भौजी हर जाई बिया ना मर्दे, प्यार में धोखा खा ले। अच्छा ये कुल छोड़ हटा बंद कर, हमके एगो बात बता। का हो हई तू अपन छतिया में का लगेले हो? अरे थंबनेल खातिर न हो, जबले करीब हो 3-4 गो छतिया में चाकू घोप के थंबनेल ना लगाइम न, तबले करीब हो तो व्यूजे ना आई। अच्छा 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 इधरिया सुन का बोला। तोर माई का गणिया में पहुंचुल वाह कर बोंचो तो का पोजीशन बा। हई देखा ताला कर बोंचो तो लागा था भौजी को भोकावे में ठूस दी। ना ना तू खुद सोचा भाई, तू कबो अपन नंगी आंखों से देखले वाला होली में कि 3 ठे लड़की एगो झुलुआ बैठल बिया आ 4 गो एयर से लड़का जाता न सो आ डायरेक्ट का होता, डायरेक्ट लागा तन चारू के चारू तीनों लड़कियन पर रंग फेंके। तू कबो अपन गांव में ऐसन कुल हरकत देखले वाला? तुहार तो नहीं पता, लेकिन हमार गांव में ऐसन कोनो गलतियों से हरकत कर देना सन तो हमनी के गांव में एगो हुआ बाबा लेच पोंडिया बाबा, उ करीब वहीं चो जान लगा करे ना, डायरेक्ट उ फांसी दे देना और फांसी देला के बाद पता बा का करे ना, पैंटा उघार के पे लेना खोपचा में ले जाके। भाई बढ़ी गइल बाटे परेशानी, इहे सोची सोची टेंशन में बानी। भाई बढ़ी गइल बाटे परेशानी, लिख करे पिचकारी होली में, कैसे रंगावा डलाई चोली में। लिख करे पिचकारी होली में, कैसे रंगावा डलाई चोली में। ए भाई हम बताई कैसे रंगावा डलाई चोली में? बहुत कृपा हुई, बता देता तो। भौजी के ऊपर हक दे। लिख करे पिचकारी होली में, कैसे रंगावा डलाई चोली में। हई एकर बहन चोदो के देखा तालो कैसे भौजी के डरुआवा था, लगाता मार दिया बहिने भौजी के। होई मारी हमके मोटा का आई मारे न तो जानत लगा करो का करबू भौजी? चुचिए ले गोली मार दे। तो बस भाई लोग आज की वीडियो में यहीं पर समाप्त करता, नहीं तो बिना कोई लौड़ा आ लसन के एंडिंग लगाओ। इहे सोची सोची टेंशन में बानी, भाई बढ़ी गइल बाटे परेशानी। इहे सोची सोची टेंशन